समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। कम्मस्स कोम्हि कम्मदायादा कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपतिसरणायं कम्मं करिस्सामीति। भगवान बुद्धं पराभव सूत्रयाके देशना याना बिज्यानातःगु थुगु गाथा, धम्मकामो भवं होति, धम्मदेसी पराभवं। सुनां चाहिँ धर्म यायेगु इच्छा याइ, सुनां चाहिँ धर्मयात यय्‌की, धर्म यायेगु मनय् उत्पन्न याइगु खः, अज्याःपिं व्यक्तिपिं न्ह्याबलें नं उन्नति जुयाच्वनी, प्रगति जुयाच्वनी। व थें तुं दिनानुदिन झन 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 बांलाना वनी। अले सुनां चाहिँ धर्मयात इच्छा याइ मखु, धर्म यायेगु मनय् तइ मखु, धर्म यायेत न्ह्यचिली मखु, न्ह्याबलें नं अप्रमादी जुयाः, बेहोसी जुयाः, धर्म यायेगुलिइ लिचिलाच्वनीपिं अज्याःपिं व्यक्तिपिं धकाः धइगु पराभव जुइ, अर्थात् अवनति जुयावनी। अज्याःपिं व्यक्तिपिं दुर्गति पतन जुयावनी धकाः वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्यानातल। थ्व धर्म धकाः धइगु शब्द एकदम हे गम्भीरगु शब्द। साधारण झीसं बुझे यानाः बुझे याये फइ मखु। तर थुकियात झीसं सरल कथं थुइकेनु, सरल कथं बुझे जुइनु कि धर्म धकाः धाल कि छु खः? खय्‌त ला छलफल छिकपिन्सं थ्व धर्म शब्दयागु बाखं नं यक्व न्यनातये धुंकल जुइ। थ्व धर्म धकाः धाल कि थाय् अनुसारं विभिन्न कथं छ्यलातःगु दु। तर उखेरिखे वने मखु जि। झी बौद्ध कथं धर्म धकाः धइगु झीसं थुलि थुइकेनु कि भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु धर्म धकाः धइगु कुशल कर्म, पुण्य कर्म, व हे एक धर्म धकाः थुकथं बुझे जुइनु झीसं। पुण्य व थें तुं कुशल कर्म धकाः धइगु निता थ्व झीसं थुइके माःगु। अप्वः धइथें झीसं पुण्य यायेगु यानाच्वनी। अप्वः धइथें झीसं पुण्य यायेगु यानाच्वनी, तर कुशल कर्म धकाः धइगु कम हे जक यानाच्वनी कि झीसं। आः थुकियात थुकथं नं बुझे जुइनु कि पुण्य भगवान बुद्धं हरेक अवस्थाय् भिक्षुपिन्त देशना याना बिज्याःगु छु ले धकाः धायेबलय् कुशलस्स उपसम्पदा, कुशल कर्म वृद्धि याना यंकि। कुशल कर्म अझ अझ नं याना यंकी। कुशल कर्म गुलि याये फु, उलि या छिमिसं धकाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु। अय्सा पुण्य धकाः धइगु छु ले सा? झीसं स्यू, 10 प्रकारगु ति पुण्य, 10 पुण्य क्रिया धकाः धयातःगु दु। व 10 पुण्य क्रियालिसे वने मखु। संक्षिप्त कथं थुलि थुइकादिसँ कि पुण्य धकाः धइगु शील कायेगु पुण्य का, दान बीगु पुण्य का झीसं आः यानाच्वनागु। व थें तुं ध्यान भावना यायेगु पुण्य का। दान, शील, भावना धकाः धाइ झीसं। व पुण्य का व। छिकपिन्सं भन्तेपिन्त, गुरुमांपिन्त बिहारय् वनाः छुं न छुं बीगु धकाः धइगु व पुण्य का। भन्ते गुरुमांपिन्त जक मखु, गरिब गुरुबापिन्त छुं निगः प्यंगः बीगु धकाः धइगु व पुण्य का व। तर व बीगु धकाः धइगु हरेक तरिकां बी ज्यू नि, मज्यू ला झीसं? व बीगु धकाः धइगु मनय् लोभ तयाः नं बी ज्यू, व बीगु धकाः धइगु मनय् सुइत क्यनेत नं बी ज्यू। फलानाम्हय्सं 1000 बिल, जिं 1005 तक तयाबी। अथे यानाः नं बी ज्यू। ए, फलानाम्हय्सं थथे दान बिल, जिं नं याये का धकाः व मनय् विभिन्न हेतु प्रत्यय तयाः झीसं दान बी ज्यू। तर व दान ब्यूगुया ति फल ला अवश्य हे दइ। व दान ब्यूगु फल ला झीत अवश्य हे दइ। तर व दान बियाः यदि झीके दुगु क्लेश, लोभ मदय्कल धकाः धाःसा व का कुशल कर्म धकाः। मनय् लोभ दु, मनय् लोभ तयाः झीसं जुया जुल धकाः धाःसा व अकुशल कर्म मदय्के फइ मखु झीसं। व अकुशल चित्त मदय्के फइ मखु। जब तक व अकुशल चित्त दयाच्वनी, अबलय् तक झीसं सांसारिक दुःखं तरे जुइ फइ मखु झीसं। ज्ञानमाला नं हाली झीसं, दानया ज्वरं छु लोभ मदयेमा, शीलया ज्वरं द्वेष मदयेमा, हला। व थें तुं भावनाया ज्वरं झीके मोह मदयेमा धकाः। आखिर झीसं मदय्केगु धकाः धइगु थ्व हे लोभ, द्वेष, मोह हे खः। व लोभ, द्वेष, मोह मदय्केगु हे झीसं कुशल कर्म धकाः धाइ। वय्‌जुयाः झीसं यायेगु त कुतः यायेगु धकाः धइगु हे छु ले, व हे लोभ, द्वेष, मोह मदय्केत झीसं धर्म यायेगु। व हे लोभ, द्वेष, मोह मदय्केत हे झीसं कुशल कर्म यायेगु। व हे लोभ, द्वेष, मोह मदय्केत झीसं पुण्य यायेगु। पुण्य छिकपिन्सं यानां तुं च्वन धइगु खःसा देवलोक, ब्रह्मलोक तक छ्यलफुल छिकपिं थ्यंकः वने फइ धइगु खःसा, कुशल कर्म यात धइगु खःसा दुःखं तरे जुया वने फइ, हाकनं हाकनं जन्म काये म्वाःगु निर्वाण फल प्राप्त याये फइ, कुशल कर्म बढे याना वंसा। वय्‌जुयाः झीगु अभ्यास धकाः धइगु हे व हे कुशल कर्म वृद्धि याना यासें तुं थःगु जीवन उन्नति याना यंकेगु, थःगु जीवनय् सुख शान्ति याना यंकेगु। झीसं थ्व यानाच्वनागु नं व हे कुशल कर्म वृद्धि यायेया लागि। लक्ष्यंग धर्मदेशना यायेगु धकाः धइगु अःपु मखु, लक्ष्यंग धर्मदेशना न्यनेगु धकाः धइगु नं अःपु मखु थ्व। थुके थ्व न्यनेत नं न्यंकेत नं त्याग तपस्या धकाः धइगु माः। छलफल छिकपिन्सं छु यात, छु मयात, उकिं अर्थ ब्यू वनी मखु, अर्थ दः वनी मखु। तर छु याना, छु मयाना, उकिया ति रिजल्ट छु वल ले सा, उकिया ति प्रतिफल छु वल ले सा, व महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। मस्तय्‌सं आखः ब्वंवनी, स्कुलय् वनाः उपासक उपासिकापिं गुलिं जागिर नःवनीपिं व याइपिं यानां तुं च्वनी, आखः ब्वनीपिं ब्वनां तुं च्वनी, यात ब्वं मब्वं, व नापं अर्थ जूनि मखु, जब रिजल्ट बाम, रिजल्ट छु कथं वइगु खः, उकिं अर्थ ब्यूनि। धायेत्यनागु छु ले धकाः धायेबलय् छलफल छिकपिन्सं दान ब्यु मब्यु, शील प्रार्थना या मया, यात छलफल छिकपिं थन न्हिं न्हिं झाइच्वंगु दु, दान बियाच्वंगु दु, शील प्रार्थना यानाच्वंगु दु, बाखं न्यनाच्वंगु दु। व सिकं नं महत्त्वपूर्ण धकाः धइगु व बाखं न्यनाः छलफल छिकपिनिगु जीवनय् छु सुधार जुल लेसा व महत्त्वपूर्ण दु। एक महिना बाखं न्यनाः जिं छु याना लेसा, जिगु जीवनय् छु परिवर्तन जुल लेसा, जिके दुगु अकुशल छु जिं मदय्का छ्वइ लेसा व महत्त्वपूर्ण जूनि। एक महिना झीसं बाखं न्यनेगु, तर झीगु ताल व हे खः, झीगु बानी बेहोरा व हे खः, छेँयागुपट्टि ताल व हे खः, न व सुध्रे जू, न थः सुध्रे जू। अथे धइगु खःसा थ्व बाखं लछि मखु, छलफल छिकपिन्सं एक वर्ष न्यंसां नं व धवःचा थें जुइ धइगु खःसा उकियागुपट्टि अर्थ छुं दः वनी मखु। व हे जुयाः झीसं अभ्यास यायेगु हे अज्याःगु थःके दुगु अकुशल कर्म मदय्केया लागि, अकुशल कर्म न्यूनीकरण यायेया लागि झीसं थ्व बाखं न्यनाच्वनागु खः धकाः झीसं छलफल छिकपिन्सं मनय् तयेमाः। उलि जक मखु, कम से कम जिं थ्व एक महिना बाखं न्यनाः जिके दुगु अकुशल कर्म जिं मदय्का छ्वये। छलफल छिकपिन्त जिं न्हाचः सुरुइके छगू वाक्य, पालि वाक्य ब्वना हया, कम्मस्स कोम्हि कम्मदायादा कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपतिसरणा यं कम्मं करिस्सामि। अर्थात् कर्म हे झी न्याति खः, कर्म हे झी पासापिं खः, कर्म हे छगू बःलाःगु खः, कर्म हे झीत उच्च नीच याइगु थ्व हे कर्म यानाः खः धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। थ्व धकाः धइगु मज्झिम निकायके चूलकम्म विभंग धकाः धइगु सूत्रय्के भगवान बुद्धं देशना याना बिज्यानातःगु। उगु अवस्थाय् लाक जब भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वना बिज्याइगु खः। व जेतवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् लाक तोदय्य ब्राह्मणया काय् शुभ मानवक भगवान बुद्धयाथाय् नापलाः वइ। सायद छलफल छिकपिन्सं तोदय्य ब्राह्मण ला अवश्य नं बाखं न्यनातः जुइ। तोदय्य ब्राह्मण धकाः धइम्ह भगवान बुद्धयात द्वेष, स्वयां स्वये मयःम्ह। भगवान बुद्ध धाल कि यः हे मयःम्ह। भगवान बुद्ध धकाः धाल कि दान बी नं मयः, बिहारय् वने नं मयः, अज्याःम्ह व्यक्ति तोदय्य ब्राह्मण। कन्जुस मध्ये एक नम्बर कन्जुस, लोभी, हला, भतिचा थः जक मखु, थः काय् म्ह्याय्‌पिन्त, थः सन्तानपिन्त नं छुं छगू चाहिँ बी मखुम्ह जुयाच्वन व तोदय्य ब्राह्मण। छन्हु भगवान बुद्ध इगु छेँय् भिक्षा बिज्याःबलय् तक नं भगवान बुद्धयात छुं छकू चाहिँ मब्यूम्ह। छुं छकू चाहिँ मब्यूम्ह अज्याःम्ह तोदय्य ब्राह्मण सिना वने धुंकाः व हे छेँय् खिचा जुयाः जन्म जुल। अले खिचा जुयाः जन्म जुइ धुंकाः भगवान बुद्ध छन्हु व हे छेँय् भिक्षा बिज्याःबलय् खिचां वयाच्वन। भगवान बुद्धं अन थाय् लाक धइ बिज्यात कि, हे तोदय्य ब्राह्मण, छं जितः म्वानाच्वंबलय् नं द्वेष तया जुल, आः सिना वने धुंकाः नं जितः तं क्यनाच्वनु ला धकाः भगवान बुद्धं धइ बिज्याःबलय् व काय् म्ह्याय्‌स्यां तानाः, ओहो, थ्व खिचायात ला जिम्बाया नां कयाः ब्वःबिल, जिम्बायात अपमान यात धकाः मनय् कयाः भगवान बुद्धयाथाय् वनाः न्यं वन। शास्ता, छपिन्सं जिम्बायात अपमान यात, जिम्बायात हेला यात, थ्व खिचायात जिम्बाया नां कयाः ब्वःबिल धकाः धाः वंबलय् भगवान बुद्धं धइ बिज्यात कि, छन्हु थ्व खिचायात बांलाक मोल याये, बांलाक नकनिका, सासः भिंगु नकनिका छकः न्यँ खिचायात। छःपिन्सं चाहिँ गाडय् यानातयागु धन सम्पत्ति गन तयातयागु धकाः न्यँ। अले वं क्यने यंकी का धकाः धाःबलय् व ब्राह्मण काय्‌म्हय्‌सिनं अथे यात, म्वःमि लुयाः बांलाक नकाच्वंकाः बिस्तारं न्यन। न्यंबलय् खिचा सुरु सुरु वनाः गन गाडय् यानातःगु खः अन क्यन। अले तिनि जक व शुभ मानवक तोदय्‌या ब्राह्मण भगवान बुद्धयाथाय् शरणय् वन। जिं थ्व संक्षिप्त कथं कनाहयाच्वनागु। धायेबलय् व कर्म अनुसारं व ब्राह्मण खिचा जुयाः जन्म जुल। अले ई काय्‌म्ह लिपा भगवान बुद्धयाथाय् शरणय् वने धुंकाः मदिक्क बरोबर भगवान बुद्ध नापलाः वनीगु जुयाच्वन। अले नापलाः वंगु अवस्थाय् लाक छन्हु भगवान बुद्ध अथे तुं जेतवन विहारय् च्वनाः बिज्याना च्वंबलय् व शुभ मानवकं भगवान बुद्धयात न्यन, शास्ता, थ्व संसारय् धकाः धइगु मनूत विभिन्न प्रकारपिं दु। थ्व संसारय् धकाः धइगु मनूत विभिन्न प्रकारपिं दु। गुलिं अल्प आयु दुपिं दु। अल्प आयु धकाः धइगु भतिचा छुं समय जक म्वाइपिं। गुलिं गुलिं मनूत दु दीर्घ आयु दुपिं, ताःकाल तक म्वानाच्वनीपिं, 80-90 वर्ष, 100 वर्ष तक म्वानाच्वनीपिं नं दु। अन हाकनं व भगवान बुद्धयात धयाबिज्यात कि गुलिं गुलिं मनूत रोगीपिं नं दु। गुलिं गुलिं मनूत रोगीपिं नं दु, गुलिं गुलिं निरोगीपिं नं दु। गुलिं गुलिं बांलाःपिं नं दु, गुलिं गुलिं बांमलाःपिं नं दु। गुलिं गुलिं बःलाःपिं नं दु, गुलिं गुलिं बःमलाःपिं नं दु। व थें तुं गुलिं गुलिं मनूत गरिबपिं नं दु, धनीपिं नं दु। गुलिं गुलिं मनूत उच्च नीच जातिपिं नं दु। गुलिं गुलिं मनूत प्रज्ञा दुपिं नं दु, प्रज्ञा मदुपिं नं, बुद्धि मदुम्ह ध्वाँ थें न्याःपिं नं दु। थ्व छु कारणं खः? थ्व छाय् चाहिँ थथे फरक फरक मनूत खः? थ्व छाय् चाहिँ थज्याःगु डिस्क्रिमिनेसन, छाय् चाहिँ थज्याःगु विभेदकारी थ्व समाजय्? आखिर मनू जुयाः जन्म जुइ धुंकाः ला दक्वं छगू हे तरिकापिं जुइमाःगु खः। थ्व फरक फरक छाय् ले भगवान शास्ता धकाः चाहिँ व शुभ मानवकं भगवान बुद्धयात न्यं वंगु जुयाच्वन। खः नं खः। साधारणतया झीसं सोचे यायेबलय् नं ला अथे हे खः। झी थन हे स्वःसां तबि नं गुलिं बुराबुरीपिं दु, बुराबुरी उमेर तक म्वानाच्वंपिं दु, गुलिं गुलिं गर्भय् तुं हे सिनावंपिं नं दु, जन्म जुइसाथं सिनावंपिं नं दु, गुलिं गुलिं जन्म जुयाः छुं ई लिपा सिनावंपिं दु। धायेले थ्व फरक फरक ला झीगु समाजय् दु नि सा। गुलिं गरिबपिं दु, गुलिं धनीपिं दु। थ्व काठमाडौं क्षेत्रय् स्वल धकाः धाःसा झी गुलिं धन सम्पत्ति अप्वः दुपिं नं दु, गुलिं गुलिं नयां नये मखंपिं नं दु। अझ विभिन्न दुर्गम थासय् वन धइगु खःसा छसाः नयेत तक नं धौ धौ जूपिं तक नं दु। धायेले थज्याःगु मनुष्य सम्पत्ति प्राप्त याना काये धुंकाः ला छगू हे जुइमाः थें च्वं। गुलिं गुलिं रोगीपिं नं दु। बुसांनिसें रोग ज्वनावःपिं दु थौंकन्हय्। प्रेसर धाइ, सुगर धकाः धाइ, जन्मजातं वःगु रोग नं दु। गुलिं गुलिं 80-90 वर्ष अय्‌नं हृष्टपुष्ट जुयाच्वंपिं नं दु। छाय् ले सा? गुलिं गुलिं बांलाःपिं दु, छलफल छिकपिं थें एकदम चिटिक्क च्वंपिं, छलफल छिकपिं थें अथें एकदम हे चाहिँ अंगपूर्ण जुयाच्वंपिं नं दु। तर गुलिं गुलिं ख्वाः स्वये ग्यम्पुसे च्वंपिं नं दु। थज्याःगु विभेदकारी छाय् ले धकाः धयाः न्यंगु अवस्थाय् लाक भगवान बुद्धं थ्व हे पालि वाक्य धयाबिज्याःगु। कम्मस्स को मे कम्मदायाद, कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपतिसरणा। कर्म हे का झीसं। पासा धाःसां नं कर्म हे, थःथिति धाःसां नं कर्म हे, थ्व उच्च नीच याइगु नं थ्व हे कर्म खः। झीत विभेद याःगु, थुकथं फरक फरक कथं झीत छुटे याःगु नं थ्व हे कर्म खः धकाः भगवान बुद्धं शुभ मानवकयात धया बिज्याःगु अवस्थाय् लाक शुभ मानवकं थथे बिचाः यात। जिं ला मथुल भन्ते। छु धया बिज्याये नं थ्व विस्तार कथं जिं बांलाक मथुल। छलफल छिकपिन्सं संक्षिप्त कथं जितः थुइक धया बिज्याहुँ धकाः चाहिँ व शुभ मानवकं भगवान बुद्धयात धया बिज्याःगु अवस्थाय् लाक अले भगवान बुद्धं कना बिज्यात। थ्व संसारय् धकाः धइगु गुलिं मनूत, चाहे व मिजंत जुइमा, चाहे मिस्त जुइमा, प्राणी हिंसा याइपिं दइ। मखु ला? गुलिं गुलिं मनूत, गुलिं गुलिं मिजं मिस्त, गुलिं गुलिं मनुष्य जातिपिं धकाः धइगु इपिं म्वानाच्वनीगु हे हात हतियार ज्वनाः ल्हातय् स्वःसा हे प्याः प्याः म्वानी। उलि तक चाहिँ मनूत हिंसा यायेगुलिइ लगय् जुयाच्वनी। अले व लगय् जुइ धुंकाः उके हे इपिं लय्तानाः नं च्वनी। ओहो, थ्व हे जिमिगु कर्म खः। जिमिगु कर्म हे सियागु खः। जितः थुके हे ठीक जू धकाः उके हे लगय् जुयाच्वनी, हिंसा यायेगुलिइ हे लय्‌लय्‌तानाच्वनी। अले अथे लय्‌लय्‌तानाच्वंपिं हिंसा यायेगुलिइ, प्राणीपिन्त स्यायेगुलिइ, प्राणीपिनिगु जीवन हनन यायेगुलिइ इपिं लय्‌लय्‌तानाच्वंपिं मनूत सिनावनीबलय् नरकय् जन्म जुइ। सिनावनीबलय् अपाय्‌के जन्म जुइ, सिनावनीबलय् दुर्गतिइ जन्म जुइ। यदि छुं छां जुयाः इपिं अन अपाय, नरक, व थें तुं दुर्गतिइ जन्म मजुसे मनुष्य जन्म जुयाः वल धकाः धाःसा अज्याःपिं मनूत अल्प आयु जुइ। का स्वयादिसँ है। सुनां चाहिँ स्यानाः हिंसा यानाः परलोकय् वन, तर नरकय् जन्म मजुसे मनुष्य जुयाः जन्म जुल धकाः धाःसा अज्याःपिं व्यक्तिपिं अल्प आयु जुयाः जन्म जुइ। भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु। हरेक स्वयेबलय् गबलें गबलें झीसं थ्व मनुष्य जीवन जक खनाच्वनी। स्याना जूपिं, हाला जूपिं, ल्वाना जूपिं हे झीगु लागि तःधं थें खने दयाच्वनी। अपाय्‌सकं हाला जुइम्ह, ल्वाना जुइम्ह व काचाक्क सी मखु थ्व धकाः मनय् कयाच्वनी, तर झीसं खं थें जुइ मखु थ्व कर्मया विपाक धकाः धइगु। व कर्मया विपाक धकाः धइगु झीगु थ्व प्रत्यक्ष थ्व हे जुनि झीसं खं थें जू वनी मखु। अले हाकनं भगवान बुद्धं धयाबिज्यात कि सुनां चाहिँ प्राणी, सत्त्व प्राणीपिन्त दया माया तयाच्वनी, सुनां चाहिँ सत्त्व प्राणीपिन्त मैत्री करुणा तयाच्वनी, हिंसा याइ मखु, हतियार उठे याइ मखु, अज्याःपिं व्यक्तिपिं धकाः धइगु स्वर्गय् देवलोकय् जन्म जू वनी। छुं जुयाः देवलोकय् जन्म मजुल धइगु खःसा, मनुष्य लोकय् जन्म जू वल धइगु खःसा, अज्याःपिं व्यक्तिपिं दीर्घ आयु तक जन्म जुयाच्वनी, ताःकाल तक म्वानाच्वनी। छाय्‌ले अज्याःपिन्सं हिंसा याइ मखु। अज्याःपिन्सं प्राणीपिनिगु प्राण हनन याइ मखुगु जुयाः अज्याःपिं व्यक्तिपिं ताःकाल तक म्वानाच्वनी। अले हाकनं भगवान बुद्धं धयाबिज्यात कि अथे खःसा, व जुन शुभ मानवकं धयादिल कि अथे खःसा रोगी निरोगी जुइगु कारण छु ले सा? गुलिं रोगं ग्रसित जुयाच्वनी, जन्म जूसांनिसें रोगं कय्‌काच्वनी, यात चाहिँ जन्म हे मजूसां तबि नं गुलिं सिनाः सी मफय्‌काः रोगी जुयाच्वनी, गुलिं निरोगी जुयाच्वनी, उकिया कारण छु ले सा धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःबलय् थ्व संसारय् गुलिं गुलिं मनूत दु कि प्राणीपिन्त दुःख बीपिं। स्याइ मखु, तर छु ले दुःख बीपिं प्राणीपिं दु। गुलिं गुलिं मनूत व प्राणीपिन्त दया माया मतसे ल्हातुति त्वःलाइपिं, घाःपाः याइपिं, व थें तुं दुःख जक बीपिं प्राणीपिं थ्व संसारय् दु। अले अज्याःपिं व्यक्तिपिं छु जुइ ले धकाः धाःबलय् सिना वनाः मभिंगु थासय् दुर्गति जन्म जूवनी। यदि छुं छां ज्या अन जन्म मजूसे मनुष्य लोकय् जन्म जूवल धकाः धाइगु खःसा इपिं छु जुइ ले धकाः धायेबलय् रोगी जुयाच्वनी। मदिक्क रोगी जुयाच्वनी, प्राणीपिन्त दुःख बियावःपिं। यदि प्राणीपिन्त दया माया तयाः सुख बियावःपिं, प्राणीपिन्त छुं हे दुःख मबीपिं व्यक्तिपिं सिनावन धइगु खःसा भिं थासय् जन्म जूवनी। यदि अन स्वर्गलोकय् यात सुगति जन्म मजूसे मनुष्य लोकय् जन्म जूवल धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं निरोगी जुयाच्वनी। अज्याःपिं व्यक्तिपिं छुं नं प्रकारगु रोग, दुःख, कष्ट दइ मखु धकाः भगवान बुद्धं धयाबिज्यात। अले हाकनं बांलाःपिं बांमलाःपिं गथे जुइ ले सा? बांलाःपिं गुलिं बांलासे च्वं, रूप वर्ण दुपिं चितिक्क च्वं, गुलिं गुलिं स्वये हे ग्यानापुसे च्वं, गुलिं गुलिं ख्वाः स्वये स्वातिं हे ग्यानापुसे च्वंपिं अज्याःपिं छु खः ले धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु। भगवान बुद्धं धयाबिज्यात कि गुलिं गुलिं मनूत, थ्व झीगु व्यवहारय् नं लागू जुइ खः नि, बांलाक न्यना जक हला। गुलिं गुलिं मनूत छु जुइ ले धकाः धायेबलय् यक्व तंम्वःपिं दयाच्वनी। व चि मू थें तुं पारापार मुइपिं दयाच्वनी। छुं धाये मज्यू, झनक्क तं पिहां वइ, तंकुलु धकाः धाइ नि झीसं। हला। गुलिं गुलिं मनूत तंकुलु जुयाच्वनी का। गुलिं गुलिं मनूतय्‌त छुं धाये मज्यू का, फनक्क फः हिलावनीपिं दु का। व तं हे क्वलंके मफुपिं का, तं हे दक्व याना जुइपिं व्यक्तिपिं नं दु। हला, भगवान बुद्धया इलय् नं दु नि छम्ह तंकुलु ब्राह्मण छम्ह। हला, थथे तुं धर्म देशना याना बिज्यानाच्वंबलय् ब्राह्मण वयाः छु धयाबिज्याः ले? भगवान बुद्धयात नाना थरीका गाली गलौज बियाच्वन का, ब्वःबिल, व धाल, थ्व धाल, मुण्डक धाल, हला। विभिन्न प्रकारं ब्वःबिल। भगवान बुद्धं अक्रोध ब्राह्मण धकाः धाइम्ह सायद छलफल छिकपिन्सं लुँ। हला, व ब्राह्मणं अथे हरेक थासय् भगवान बुद्धयात ब्वःबिल, ब्वःबिल, लास्टय् वयाः भगवान बुद्धं छु धयाबिज्यात ले? गात ला ब्वःबी? आः जिं न्यन ला छन्त धकाः धयाबिज्याःबलय् छु धाल ले? का न्यँ, छु धाये मखु। थः पाहां वल कि छु याये धकाः न्यन। पाहां वल कि पाहांतय्‌त संग्रह याये। व संग्रह मकाल कि छु याये ले? जिं थःम्हं हे नये। अथे खःसा छं थन पाहां जुयावल, छं थन जितः ब्वःबिल, तर जितः मयः, छन्त हे का धकाः धाःथें। व तं धकाः धयागु चिज नं भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु, क्रोधो जायते शोको, क्रोधो जायते भयं। क्रोधं यानाः छु ले शोक उत्पन्न जुयाच्वनी। क्रोधं यानाः डर उत्पन्न जुयाच्वनी, भय उत्पन्न जुयाच्वनी। व क्रोधं यानाः ला छगू जातक नं दु कि राजा छम्हय्‌सित ला नये मखनाः थः हे व ला नये जुन चाहिँ न्हिं न्हिं ला नयाच्वंम्ह व राजा थः छन्हु पुन्हिया दिं खुन्हु ला मदयाः धाः वःबलय् राजा जुरुमुरय् जुयाः तं पिहां वयाः का थुइ वयाः ला दय्‌का हये धकाः थः हे मचायात चाहिँ स्याकाः ला नःपति जातक बाखं तक नं दु। धायेबलय् क्रोध धकाः धइगु यक्व हे भयानक। व क्रोध धकाः धइगु झीसं चाइ मखु का गुलें गुलें वइबलय्। तर जब व क्रोध क्वलनी, अले थःत हे छु जुइ ले, ओहो, जिं थथे याना ला, अथे याना ला धइथें च्वनी। वय्‌जुया अज्याःपिं क्रोधीपिं व्यक्तिपिं सिनावन धइगु खःसा इपिं नरकय् दुर्गति अपाय् जन्म जूवनी। तर यदि छुं छां ज्या अन जन्म मजूसे मनुष्य लोकय् जन्म जूवल धकाः धाःसा अज्याःपिं व्यक्तिपिं छु जुइ ले? दुर्वर्णपिं जुयाच्वनी, बांमलाःपिं जुयाच्वनी। व थें तुं क्रोध मदय्कूसे तं मदय्की व्यक्तिपिं छु जुइ ले? सिनावनीबलय् स्वर्गलोकय्, देवलोकय्, सुगतिइ जन्म जूवनी। तर अन जन्म मजूसे मनुष्य लोकय् जन्म जूवल धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं बांलाःपिं जुयाच्वनी। अले हाकनं न्यना बिज्यात, अथे खःसा बल सम्पन्न अर्थात् बल्लाःपिं व बमलाःपिं छु कारणं जुइ ले? अन थाय् लाक भगवान बुद्धं धया बिज्यात कि गुलिं गुलिं थ्व संसारय् मनूत धकाः धइपिं ईर्ष्या याइपिं दइ। मदय् ला? थ्व संसारय् गुलिं गुलिं मनूत पुरुष जुइमा या त मिसापिं हे छाय् मजुइमा, अज्याःपिं व्यक्तिपिं व मनुष्यतय्सं ईर्ष्या याये जुल धकाः धाःसा, मेपिन्के दुगुयात डाह याना जुल, मेपिन्के दुगुलिइ लय्ताये मफुत धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं सिनावनीबलय् छु जुइ ले धकाः धायेबलय् नरकय् जन्म जूवनी। अले छुं जुयाः मनुष्य जन्म जुल धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं बलहीन जुयाः जन्म जुइ। छुं हे याये मदु, छुं हे याये मफुपिं जुयाः जन्म जुइ। यदि छुंसां ज्या ईर्ष्या मयाइपिं, दक्वसिके दुगुलिइ थः नं सन्तुष्ट जुयाच्वनीपिं, ए, झी फलानाम्हय्सिया उन्नति प्रगति जुल, जि थः नं लय्ताः धकाः व थः नं लय्ताये, मेपिन्के दुगुलिइ थः नं लय्ताये फय्काच्वन धकाः धाःसा अज्याःपिं बल सम्पन्न जुइ। अले हाकनं न्यना बिज्यात कि थ्व धनी गरिब, धन सम्पत्ति दुपिं व मदुपिं छु कारणं जुइ ले धकाः धयाः न्यंगु अवस्थाय् लाक, अन थाय् लाक भगवान बुद्धं धया बिज्यात गुलिं गुलिं मनूतय्सं दान बी, श्रमण ब्राह्मणपिन्त, भन्ते गुरुमांपिन्त, या त सुइत नं दान बीगु खः। छुं चाहे व अन्नपान हे छाय् मजुइमा, चाहे व वासस्थान हे छाय् मजुइमा, चाहे झीसं छु बी फु अज्याःगु हे छाय् मजुइमा, व बीगु यात धकाः धाःसा अज्याःपिं व्यक्तिपिं सिनावनाः स्वर्गय् जन्म जूवन धइगु खःसा दान बीपिं स्वर्गय् जन्म जूवन, तर अन जन्म मजूसे मनुष्य लोकय् जन्म जुल धकाः धाःसा अज्याःपिन्के धनी अर्थात् भोग सम्पत्ति दइ। यदि दान बियाः विभिन्न प्रकारं लोभ क्लेश मदय्काः दान बियावन धइगु खःसा व भोग सम्पत्ति दयाः जन्म जुइ। यदि दान बियाः कुशल कर्म मयासे वन धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं अल्पभोगीपिं जुयाच्वनी। अनं वयाः हाकनं न्यना बिज्यात, अथे खःसा थ्व उच्च नीच जातिपिं छु कारणं जुइ ले धकाः धया बिज्याःबलय् उच्च नीच धकाः धइगु अभिमान तयाः सिनावंसा, अभिमान, जि तःधिकःम्ह खः, जितः मानय् यायेमाः, व थें तुं जितः सत्कार यायेमाः धकाः अभिमान तयाः सिनावन। या त चाहिँ गौरव मान सम्मान याये बहःपिन्त गौरव मान सम्मान मयासे सिनावन। पुजा याये योग्यपिन्त पुजा मयासे सिनावन। लँ क्यना बीमाःपिन्त लँ मक्यंसे सिनावन धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं धकाः धइगु सिनावनाः दुर्गति जन्म जूवनी। यदि मनुष्य जुयाः जन्म जुल धइगु खःसा उच्च कुलय् जन्म मजूसे चिधंगु कुलय् जन्म जूवनी। यदि दक्वसित अभिमान मतसे, व थें तुं सुइत नं अभिमान मतसे यायेमाःपिन्त मान सम्मान, गौरव, सत्कार, पुजा यानाः सिनावन धइगु खःसा उच्च कुलय् जन्म जूवनी। अनं वयाः अन्तिमगु ति न्यना बिज्यात कि थ्व प्रज्ञा दुपिं, बुद्धि दुपिं व बुद्धि मरुपिं छु कारणं जुइ ले धकाः न्यना बिज्याःगु अवस्थाय् लाक गुलिं गुलिं मनूत, गुलिं गुलिं मनूत, चाहे व मिजं जुइमा, चाहे मिसा जुइमा, म्वानाच्वंतले श्रमण ब्राह्मणपिन्थाय् वनाः कुशल धकाः धइगु छु खः, भिंगु धकाः धइगु छु खः, मभिंगु छु खः, छु याःसा सुख शान्ति दइ, छु याःसा दुःख जुइ धकाः मन्यंसे सिनावन धकाः धाःसा मेगु जन्मय् इपिं मभिं थासय् जन्म जुइ। यदि छुंसां ज्या मनुष्य जुयाः जन्म जुल धइगु खःसा अज्याःपिं व्यक्तिपिं धकाः धइगु बुद्धिहीन जुयाः, बुद्धि मदुम्ह ध्वाँ जुयाः जन्म जुइ। यदि अझ सुं मनूतय्सं कुशल अकुशलया बारे चिन्तन यानाः भन्ते गुरुमांपिन्थाय् वनाः कुशल धकाः धइगु छु खः, अकुशल धकाः धइगु छु खः, छु याःसा पुण्य दइ, छु याःसा पाप दइ, छु याःसा दीर्घ रूपं झीत सुख शान्ति दइ, छु याःसा दीर्घ रूपं झीत चाहिँ दुःख जुइ, अज्याःगु न्यनीगु बानी यात धकाः धाःसा झीपिं सिना वंसां तबि नं भिंथाय् जन्म जूवनी। यदि मनुष्य जुयाः जन्म जुल धइगु खःसा प्रज्ञावानपिं जुयाः जन्म जुइ। थुकथं भगवान बुद्धं व मानवकयात कना बिज्यात। व हे जुयाः भगवान बुद्धं अन्तिमसं छु धया बिज्यात ले धकाः धायेबलय् आः गुपति लँपुइ वनीगु धकाः धइगु थःथःके भर जुइ। आः छलफल छिकपिन्सं ला भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु थ्व उपदेश ला श्रवण याये धुंकूगु जुल। धायेबलय् आः व श्रवण याये धुंकूगु ति आः गुपति लँपुइ वनीगु ले? दुर्वर्ण जुयाः जन्म जुइगु कि, दुर्गति जुयाः जन्म जुइगु कि, प्रज्ञा बुद्धि जुयाः मदय्क जन्म जुइगु कि, या त प्रज्ञा बुद्धि दय्काः जन्म जुइगु खः? आः छलफल छिकपिनिगु ल्हातय्। थुकथं भगवान बुद्धयात उपदेश न्यने धुंकाः व शुभ मानवक लय्‌लय्‌तानाः भगवान बुद्धयात अभिवादन यानाः लिहां वन धकाः सूत्रय् तया बिज्यानातःगु। व हे जुयाः कर्म हे झीगु लागि पासा खः। छलफल छिकपिन्सं गज्याःगु कर्म याइगु खः, व कर्म धकाः धइगु एकदमै महत्त्वपूर्ण जूवनी। भगवान बुद्धं धया बिज्यात कि चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि, चेतयित्वा कम्मं करोति कायेन वाचा मनसा। थ्व कर्म हे का। छलफल छिकपिन्सं गज्याःगु कर्म याइगु खः, अज्याःगु हे फल दइ। शरीरं गज्याःगु कर्म याइगु खः, वचनं गज्याःगु कर्म याइगु खः, या त मनं गज्याःगु कर्म याइगु खः, व हे कर्म हे छलफल छिकपिनिगु ति आधार जूवनी। जस्तै झीसं भिंगु पुसा पीबलय् फल नं भिंगु हे सइ। अथे हे तुं मभिंगु पुसा तल धकाः धाःसा मभिंगु हे फल सइ। आः थःगु जीवनय् छकः थरय्क छकः लिफः स्वयादिसँ। जिं छु छु बांलाःगु कर्म याना, गुलि बांमलाःगु कर्म याना। चेतनाहं, चेतना हे मुख्य कर्म। यदि छलफल छिकपिन्सं व चेतना बांमलाकल धकाः धाःसा फल नं झीत गुबलें हे बांलाइ मखु। धायेला अज्याःगु कर्म झीसं गुलि, गुलि तं पिकाल जुइ, गुलि झीके लोभ ताल जुइ, गुलि ईर्ष्या यात जुइ, गुलि चाहिँ झीसं व मनय् अहंकार, अभिमान तल जुइ। झीगु जीवनय् ति थरय्क छकः छलफल छिकपिं 70-80 वर्ष ला अवश्य दये धुंकल जुइ, 50-60 वर्ष दये धुंकल। धायेले व 50-60 वर्षय् ति छकः लिफः स्वयेले झीसं गुलि कर्म याये धुंकल जुइ, गुलि बांमलाःगु कर्म याये धुंकल जुइ, गुलि बांलाःगु कर्म याये धुंकल जुइ। धायेले व प्रत्येक बांमलाःगु कर्मय् ति हिसाब किताब अवश्य जुयाच्वनी। व प्रत्येक बांलाःगु ति कर्मय् ति हिसाब किताब धकाः धइगु अवश्य जुयाच्वनी। व हे जुयाः झीसं म्वानाच्वंतले यायेमाःगु धकाः धइगु नं भिंगु कर्म हे याये फय्केमाः, बांलाःगु ति कर्म हे याये फय्केमाः। व बांलाःगु कर्म, भिंगु कर्म यायेत हे झीपिं थन मुनाच्वंगु जुल। लिपा छु जुल, न्हापा छु जुल झीसं मस्यू। न्हापा सायद अनजान नं झीसं मभिंगु नं यात जुइ, तर आः झीसं भिंगु लँपुइ वनाच्वनागु जुल। आः झीसं थःम्हं थःयात सुधार यायेगु लँपुइ वनाच्वनागु जुल। वय् ज्या थुगु अवस्थाय् लाक छलफल छिकपिन्सं नं कुशल कर्म यानाच्वनागु जुल। थ्व दान बियाः, शील कयाः, व थें तुं झीसं भावना इत्यादि कुशल कर्म, पुण्य ज्या यासें तुं झीपिं नं दुःखं तरे जुया वनेत हे थ्व कर्म बल्लाकाच्वनागु जुल। छलफल छिकपिन्त दुःखं तरे जुया वनेत थ्व यानाच्वंगु कर्म हेतु उपकारी जुइमा, अझ अझ नं भिंगु कुशल कर्म याये फय्केत छलफल छिकपिन्त शक्ति, धैर्य प्रार्थना काये फयेमा धकाः प्रार्थना यासें छत्वाःचा धर्म उपदेश थनं तुं क्वचाय्का छ्वये। सकस्यां साधुकार यासें। आवसो भिक्षु पियदर्शी स्थविरं छलपोल छिकपिन्त कर्मया विषयत कयाः कम्मस्स कोमि, कम्मदायादो, कम्मयोनि, कम्मबन्धु, कम्मपटिस्सरणो, यं कम्मं करिस्सामि, कल्याणं वा पापकं वा धइगु विषयत कयाः सविस्तारपूर्वक भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ, आलु पिनाः भ्यान्त सइ मखु। गज्याःगु पुसा बी, फल उज्याःगु हे सइ। चाहे झीसं ख्वाःपाः स्व, चाहे झीगु जीवनशैली पद्धति स्व, थ्व लिसे नं छुं न छुं कथं पूर्वकर्म, वर्तमान कर्म लगायत झीसं यानाच्वनागु कायिक, वाचसिक, मानसिक विधि व्यवहार कर्मयागु तःधंगु भूमिका निर्वाह जुयाच्वनी। उकियागु लिच्वःयात सुनानं पनाः पने फइ मखु धइगु सन्देशमूलक उपदेश वसपोलं छलपोल छिकपिं झी सकसितं कना बिज्यात। वसपोल चन्द्रागिरी नगरपालिका स्थित किपुल्चा नवनिर्मित एहिपस्सिक फाउन्डेसन, एहिपस्सिक बुद्ध विहारया नं प्रमुख जुया बिज्याकम्ह, निकट भविष्य श्रामणेर तालिम केन्द्रया लागि श्रामणेर यायेगु गुगु ज्याखँ न्ह्याकाच्वना बिज्याम्ह आवसो भिक्षु पियदर्शीयात आपालं आपाः साधुवाद देछानाच्वना। विहार परिवारपाखें वसपोलयागु बुद्ध शासनिक ज्याखँयात निरन्तर रूपं न्ह्याकाच्वनेया निंतिं सकसिनं सम्बद्ध ख्यलं हस्तय् हस्तय् यानाः ग्वाहालि प्राप्त जुयावंतुं च्वनेमा। वसपोलयागु बुद्ध शासनिक ज्याखँ अभिवृद्धि जुजुं वनेमा। अले वसपोलयात नं सुखी, निरोगी, सुस्वास्थ्य लाभ कामना सहित झी सकसिनं सामूहिक रूपं हे मैत्री कामना सहित मनं तुने, भिं तुने कामना याये। शोको रोगो विनस्सतु। साधु, साधु, साधु।